राम राम सा, मैं आपने धर्मराज रे वर्णन रो आगे री कथा केऊं, जका आप सुणो सा। सतयुग री मायने सूरसेन नांव रे एक राजा राज करता, जका रे एक बेटी जलमी रे एक बेटो जलमियो। बेटी रो नांव हो, बेटी मोटी हुई, बेटी रो नांव प्रथा हो। वासुदेव जी नांव हो बेटा रो। जण वे कुंती गांव नांव रो हो, जो कुंती भोज एक भाई हो वीरे, चाचा रो बेटो। चाचा रो बेटो हो, जिकने वीरे बेटो बेटी कोनी हा, जिको विने गोद दे दी। गोद दे दी जण वीरो नांव कुंती हेगो, कुंती भोज हो, जिकने गोद दे दी काका रे बेटा ने, जण वीरो नांव कुंती हेगो। कुंती हेगो और कुंती मोटी हुई, मोटी जी भगवान री सेवा करे, खूब सेवा करे भगवान री। जण इने गुरु हा, जिका गुरु हा भगवान के नांव रे मायने दुर्वासा मुनि गुरु हा, किरे? कुंती रे। कुंती रे दुर्वासा मुनि गुरु हा, जण विद्या पढ़ ली, खूब भक्ति कर ली। अब दुर्वासा मुनि कियो, भाई कुंती, अब थारी भक्ति पूरी सफल होगी अन पूरी भक्ति पा गई है। अब तू जो चावे जिको तने फल मिल जावे, जो चावे जिकी चीज थारे कने उत्पन्न हो जावे। कुंती मन में सोच्यो रे, जण आपां परीक्षा लेवो देखां। रे कुंती आप रे एक दिन यो रोजीना भगवान रे तो स्नान करने गंगा में रोजीना 4 बजे जाती, रोज जल ले, ये सूर्य भगवान ने जल चढ़ाती, ओरो नेम हो। अब कहनी होनी ने कुण टाले, विपरीत बुद्धि। जो मन रे मांय जाण्यो कि दुर्वासा मुनि कियो हो, जो वचन सही है कि झूठो है, परीक्षा लेवो आपां। जो एड़ी परीक्षा लीवी, सूर्य भगवान ने जल चढ़ियो, सूर्य भगवान हामी निजर निजर मिलाई किरणा रे, एन केवे कि हे सूर्य नारायण भगवान, आप मने पृथ्वी माथे प्रगट वे एन दर्शन देवो, साचा दर्शन देवो। के सूर्य भगवान तो भाई आराधना करी, आंख्या मीचर, एर जल छाड्यो, एर सूर्य भगवान अरदास करी जो तो प्रगट हेगा धरती रे माथे। प्रगट हेगा एकदम आंख्या खोली, आगे देखे तो सूर्य भगवान ऊभा मुंडा आगे। के बा तो कांपण हो गई। जे स्त्री वे कोई, एन परायो पुरुष आए मुंडा खड़ो वे जा, जण काया कांपे, जी बा तो डरन ढूकी, काया कांपी। एन हाथ जोड़े, के सूर्य भगवान मारी गलती वेगी, एन आप तो आया जी पाछा पधार जाओ। एन मैं तो परीक्षा ली, मने दुर्वासा मुनि कियो थारा शब्द है जिका, जो चाहे जिका चीज सही वे जा। जण मैं देख्यो देखां आपां आज प्रार्थना करो, सूरज भगवान आकाश में, मैं धरती माथे, देखां परीक्षा लेवां, जिको आपण मन रो कामना पूर्ण वे कई, जिको बाबजी आप पधार गा, अबे आप तो पाछा आओ जी, पधार जाओ। सूर्य भगवान कहे, भाई, अबे मैं मने बुलायो क्यों? यार बुलायो मने निवतो दे, जण अबे पाछो आई जाऊं तो मैं जाऊं कोनी। घणी प्रार्थना करी भाई कुंती, लटापोया करी, पण सूरज भगवान तो नहीं मान्या, जो नहीं मान्या, कियो है ना देर जाऊं। जण मेन मूल आपणी किरण ही, जिकर रे मायनो कान रे मायने वीर्य छोड़ दियो कुंती रे। अब भाई भी थे कि रोई री की दुख करियो, कियो कोई तने दुख नहीं वे। ने दुनिया में ठा पड़े कि भाई बाल बच्चो रहणो है, कान में आयो है, और कान में पाछो प्रगट हुई जाए। एर वीर जोधा रही एड़ा जको नाव अमर वे थारे में। अब सूरज भगवान नो किरण दियोड़ो जो वो तो बच्चो वीर वेणो ही जो। वाह वाह, पूरा 9 महीना यान कोई नहीं ठा कोनी पेट में कोई बच्चो है। बस स्नान करने गई, महीना पूरा हुआ, एर भाई 4 बजे ने टेम परभात री, एर स्नान करने गई जको कान रे मांकर करण पैदा हेगो। अब पैदा हेगो जण राखे कठे, राखे कठे, मन रे मायने बड़ी दुखी वेगी। जण एक पाड़ कोई कचरा ढिगलो पड़ियो गंगा रे किनारे आगो, बठे एक सूं पड़ियो छाजलो, बिने लाई, एर आप री साड़ी ही जे कने आधी फाड़, एन बिने पळेट, एर जलम्यो जको बिने ठा नी पड़े, कवच एर कुंडल काना रे मायने जल जल करे। एर शरीर कोई देख हष्ट पुष्ट मावी कोनी, छाजला में जितो मोटो, एर बड़ो यूं खूबसूरत। वो तो सूरज भगवान रो प्रगटियोड़ा रो। भाई अबे काई करे, जण बिने छाजला में पळेट, घणी रोई, कुंपा भारी हैगी, पण अबे काई कर सके, जण छाजला में भवाई दियो। भवाई दियो, कुंती घणी रोई, पछे तो रोस आई जे। भवाई दियो और अब वो रोए फड़ाई फड़ाई रो तो छाजलो बेर जावे, एर मायने बेर जावे जो लवार लवारी। भाई मैं लवार लवार री हुणोड़ी हूँ, अब काई कुणी हा र कुणी नी हा। वाह, अबे लवार लवार री हा, बे गण बावता। एक बार चालू होगा आरण, जी टेम ने वो साजलो बेर जावे गंगा रे मायनो। एर के बो रोवतो हुणीज्यो। एर के बा लवारी गई दम गई, आगो पग देन जो बिने साजला ने खांच लिए, लिए आगे देखत बे टाबर टूबर है कोनी दोनों रे। के रे वाह भाई वाह, अपन गंगा माई टूटी भाई। तो बिने अपन ने ठा नी पड़े के बीरे वो कवच पहरण हो, वणे कवच तो सूरज भगवान री कृपा बिने रक्षा वास्ते हो। एर कवच केणो हो, कवच तो सुरक्षा रो बण्योड़ो हो, बीरे मायने अस्त्र शस्त्र बाण हाण की नी लाग सके। वाह भाई, ज्यों ज्यों मोटो हुयो, बे पालन पोषण करी, ये मोटो हेगो, पण कुंती ने तो ठा के भाई मारे करण जलम नाव पड़गो, करण जलमते ही बीरो सूर्य भगवान के नाव करण रही रो तो नाव वो करण है। वो तो साजला रे मायने जलमियो, विने सुपुत्र केवे हगळाई सब, ज्यों ज्यों मोटो हियो, ज्यों बाण बावे धनुष विद्या हीके, वो तो खूब कांकड़ रे मायने खेलतो फिरे, बिन कांकड़ में कुण केवण आला। वाह, यूं करे, एर बिन कुंती ने, पछे कुंती पुत्र हा, जिका बिने पांडु ने परणाई। पांडु ने परणाई दीवी, सासरे मेल दीवी। अब सासरा रे मायने गई, जण वो राजा बण्योड़ो पांडु हो जको, तो पछे धृतराष्ट्र तो आंधो हो, जण राज पांडु ने तो दियो, पांडु राजा बण्योड़ा, ना पांडु राजा कहता। अब कासा दिन वर्ष बीत गा, दिन वर्ष बीत गा, जण भगवान ने दोनों जणा विचार करियो, भाई आपणे तो अबे कहने के वंश तो उत्पन्न करनो है, एर चालो। जण कांकड़ बन रे मायने गिया, जार अपन मोटा बाग बगीचा लाग्योड़ा, जिका बारला पाड़े संतरे वजी बण्योड़ी, ए सूरज री टेम रिवी, एर सुबह सुबह ही गिया। जान अरदास करी भगवान ने। जण धर्मराज महाराज रा पुत्र कहने जमराज महाराज रा पुत्र प्रगट करिया एक पहल पोत पांडु रे माया खोळा रे मायने लार दे दियो। वा लेर गया, पालन पोषण करी, बर 2 साल रा विया, और गया, बी जगह जार बैठा। जण वायुदेव है नी, जो वायुदेव आय ने प्रार्थना करी वायुदेव री, जण वायुदेव आय ने एक पुत्र और उत्पन्न करन दे दियो हाथ रे मायने एलो सा, वो वियो भीम। वाह, दो वेगा, दो वेगा, अब भगवान री दया और गया, 2-2 बरा वे बच्चा, एर पाछा जावे वन में, एर बीनी जगह ही बैठे। और भगवान अरदास करी, इंद्रदेव प्रगटिया, इंद्रदेव ने अरदास करी, इंद्रदेव प्रगटिया, इंद्रदेव और बच्चो दे दियो, बीरो नाम रियो अर्जुन। तीन बेटा वेगा, एर आपरे जिरे दोनों पति पत्नी पांडु और कुंती ने मोटा करिया। अब पांडु और एक लुगाई ही, जिकन नकुल सहदेव जलमिया। बे अश्विनी कुमार एक डॉक्टरी हो न यूं भगवान रे देवता दई हो। वो प्रगट हुया, एर बीरी आराधना करी जणे वो नकुल सहदेव दो पुत्र बी दूजोड़ी लुगाई ने दे दिया, पांडु रे दूजोड़ी लुगाई ही जिकने। वा अबे भगवान रे नाम में मोटा वे टाबर, कासा ही बरस बीत गा। वे तो मोटा हैगा पांडु तो। अब अठीने गंधारी रे टाबर कोनी व्या कासा बरस ताई। बांझ जी, जण भगवान ने गुरु महाराज हा जिका ने अरदास करी, अरदास करी जणे वंश उत्पन्न है, उने पेट रे मायने बच्चो प्रगट हुयो। 2 साल ताई पेट में रियो, जित बिने तो मायने कोई जीव पड़ियो ज कोनी, बच्चा रो हिसाब की बण्यो ज कोनी। जणे भगवान ने प्रार्थना करी गुरु महाराज ने, जणे गुरु महाराज आया, आया तो वो बच्चो प्रगट हुयो, तो वो कोरो खून रो ही वो लोयो बण्योड़ो, मिट्टी रो ही ज्यूं। बाल बच्चा रे मायने निशान के नी बण्यो, निशान नी बण्यो। जण गुरु महाराज हा जिको लेर बिने 100 टुकड़ा करिया बी गर्भ रा। मोटो मिट्टी रो जो लोयो हो जिकना, मोटो सारो लोयो इतो बण्योड़ो, जिकना 100 टुकड़ा करिया। 100 टुकड़ा करा ने एक गिरतरी वे ज्यूं हंडिया ही मोटी मोटी, जिका रे मायने बे 100 टुकड़ा घालण लागा। जण वा गंधारी कियो, कियो सा के मारे तो एक बच्ची वणी। जणे 100 टुकड़ा तो बेटा रे करिया, बेटा वास्ते हांडी में घालिया, एन एक टुकड़ो बेटी वास्ते हांडी में घालियो। 101 टाबर उत्पन्न विया हांडी रे मायने। बे 9 महीना पूरा विया, छोटा छोटा, छोटा छोटा, छोटा छोटा बच्चा उत्पन्न विया मायने, हांडी रे मायने पाछा। बेने संस्कार करे ज्यूं मायने चोखा संस्कार दिया। गुरु महाराज आया, वेद विद्या पढ़ी। पहल पोत दुर्योधन जलम्यो। दुर्योधन पछे वो राक्षस वे ज्यूं को एकदम माथो मोटो ने हसपुस वे जेड़ो। वो जलम्यो हंगा पहली। जणे विन गुरु महाराज कहियो, गंधारी ने कियो, एन विने धृतराज ने कियो, कियो यूं करो कि इने खत्म कर दो थां। ओ थाने हेंग वंश खत्म कर देला, एरो एड़ो अन्याय करेला, जको इने खत्म कर दो थां जलम ताई। अब रोण ढूका भाई, माँ बाप दोनों, गंधारी रोवे ने, वो आंधोड़ो बाबो ही रोवे ने, के माणो मारीजे कांई, के माने तो भगवान बेटो दियो है, यार मारीजे कीकर माणा हाथों, जको माणो तो कोनी मरे, अन मैं तो नी मारां के। छो लड़ी झगड़ी तो। वाह भाई, जण वंश खोगाड़े, एक तो ओ मर जाए नी, जण हगळा निरोगा रही। अर ओ जीवी जण हगळा आई पूरा वंश ने खत्म कर दे, जीवी इने ज खत्म करो, घणो समझायो पण खत्म करियो कोनी, कर्म करियो कोनी, जण वा हेगा भाई। 100 बेटा वेगा, एक कन्या वेगी, ज्यों ज्यों मोटा हुआ, अठीने पांडव ही मोटा हुआ, अठीने वे कौरव मोटा हुआ, मोटा हुआ जण भगवान के नाम रे मायने कहने के बंटवाड़ा तो वे ही जे, ये आपस रे मायने बा जण बिन पांडु ने कांई करियो वे, एड़ी माया वे जो कांकड़ में शिकार माथे पांडु गया, गया जो कोई ऋषि हो, ऋषि हो जको माया रूपी रो हिरण बण्यो। माया रूपी रो हिरण बण, एर कांकड़ में अठी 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 बाग बगीचा में ढूंढे ज्यूं फिरे। जण पांडु देख्यो कोई हिरण ही जे, बिन कांई ठा ऋषि हो जको एड़ो माया बणान आयो। जो पत्नी ने ते रूंगड़ा तो छोड़्यो, एन वो ऋषि हिरण बणन आयो। लार लारे, लार लारे पांडु दौड़े मारण वास्ते शिकार करन। एर के ऋषि जाई, एर बी लुगाई रे कने बैठ गो। बिने तो वो तो ऋषि बैठ गो और पांडु ने जो वो हिरण दिख्यो, वो है ज्यों ज्यों हिरण बाण बायो, एर के वो तो जाए ऋषि बैठ गो, ऋषि बणन। वो दोनों एक बाण दोनों रे प्राण निकल गया। जण वो श्राप दे दियो ऋषि, कि जिण दिन तू स्त्री कन प्रेम भाव करेला, ए थारी मरतू हे जावेला। बच्चा तो है ही दो। वाह भाई, बे तो दोनों एक शेर मायने बैठा, एन प्रेम भाव करता ही खत्म है वो पांडु। जण बाई सती है की दूसरी लुगाई हाथे कि मैं तो मारे पति रे हाथे सती रहूं। अब पांचों टाबरां ने कुंती कने छोड़ दिया, पांचों टाबरां ने कुंती राखे। जण बे पहले तो अटेड़े जंगल में न्यू घूमता फिरता रहता। अर पछे आपरे जीरे ठाणे आया घरे, आपणे जीरे आंधोड़ बाबा रे कने, धृतराज रे कने, वो जेठ लागे तो धृतराज तो आया जण वाले ने बिने रिवी भाई बेटा राजधानी रे मायने, टाबर मोटा रिया, पालन पोषण रिवी, फिर अठीने रे गंधारी रो भाई हो, जो वो थोड़ो बिघन करो ही हो, नान मामो हो जो शकुनी, शकुनी मामो हो जो अब वे तो राजपाट जण कहवे कि थारे आंधा है तो कहे, ए आंधा है थार बाप, थे तो आंधा हो कोनी। अब राजपाट करो, राज मांगो। जण बंट पुड़ी करिया, जे बेने की कोनी दियो पांडवां ने तो कांकड़ दीवी कि अठे थां बणाई लो के मकान, कांकड़ में रह जाओ। जण पढ़िया वे तो भाई अब गया, जो बताओ भाई हर एक जगह ही, फिर होना ही हाँ। जो उठे एड़ी कांकड़ ही जेकर मायने बिच्छू और कांटा न हाप न गोयड़ा न शेर न हेर न एड़ा उजाड़ हो कांकड़, बठे बा जगह दी कि अठे थां बणाई लो के। वाह, इंद्रप्रस्थ बणाई लियो, जोरदार मकान बणाई लियो, हाचा। अच्छा मकान बणाया ना बे उठीने रेवे इंद्रप्रस्थ में जो कहण तो दुर्योधन रे मन में माई कोनी। इतो सुंदर बणायोड़ा। आपरे जीरे कहने के घर मकान बणायोड़ा जी कोई बत्ता बणायोड़ा। मन में माई कोनी बात। जण प्रतिष्ठा करे नी, जण पांडु बठे प्रतिष्ठा करी। इंद्रप्रस्थ में जाय प्रतिष्ठा करी। जण वा भगवान के नाम रे मायने बठे बंट कर लिया। अब उठे पहली जको मोटे विया पांडु, पांडु मोटे विया जणे शिकार माथे जावे। जण बा माता कुंती कने जावे नी, अब पिता तो रिया कोनी। जको शिकार माथे घरे जावे, जण माँ ने ज केवे के माँ ए कोई चीज लेर आयो। ओ भाई रे, माँ देखे कोनी, अर यूं केवे, भाई रे, पांचू भाई बेंच लो। वाह भाई, कोई चीज है जी, पांचू भाई बेंच लेवे। अबे एक बारी एड़ी करी जको फेर गया अठीने सोमबर रचायो। राजा द्रुपद रे उठे, द्रौपदी नांव री बेटी ही। सोमबर रचायो जण मोटा मोटा महात्मा जी न मोटा मोटा राजा और महाराजा और सब गया। सोमबर में एड़ी चीज राख ली के भाई ऊपरे रूंकड़ो, जका रे बे एक मछली है जिका कोई मछली रो केवे, कोई चिड़िया रो केवे, टांग दी ऊंचो। अब राजा द्रुपद पण ले लियो के नीचे तेल री कढ़ाई मेल दी, बीरे मायने तो देखणो, एक बाण ऊंचो बाहर बीरी आंख ने बींधणी, जिकने हाथे मारे बेटी द्रौपदी है जिकने माला पेराऊं। वा मोटा मोटा हगळा गया, जणे एड़ी धनुष बींधे तो कोई हिक्योड़ी ही कोनी। जणे एड़ी ही भाई, राजा करण री ही। जणे मोटा मोटा उठ्या पहले हगळी, देखो एड़ी चीज ही कोनी, बींधीजे कोनी। जणे लेन राजा करण उठण ढूको। करण तो धनुष भी क्या हिक्योड़ी जो वो तो बाह देतो और बींध देतो। जड़े द्रौपदी देख्यो, अरे हाची करी के धनुषधारी तो अर्जुन है, आपां तो अर्जुन ने माला पेराणी है। एन ओ उठ्यो पीछे एक बार डोडी बोल गई के काई तो कोनी जाति न्याति रो है, ए सुपुत्र है, जको मैं थारा तो वरमाला फेरूं काई। वा जण वो पाछो बैठ गो करण। जण अर्जुन पछे गया, एन अर्जुन वो बाण चलायो, एन बाण चलाता ही आंख बींध दीवी, जण वरमाला पेराई दी। जठों ही बेण ईड बंधगी, करण री बंधगी हुई, ए दुर्योधन री बंधगी हुई, क्योंकि बस वो तो करण है जो दुर्योधन तक न हो। जण भाई एक पार्टी ही जको बीने रीस आयगी, ईड बंधगी। अब आयगा, अर्जुन में बड़ियो और माँ ने के माँ ये चीज ले, माँ रे तो वा ई आदत थी कि पांचू भाई बेंच लो। आगे देखे तो स्त्री, क्यों रे जुलम किया बेटा, मन्ने काई ठा। अब भाई पांचू भाई बांट लो। जण बा पांचां रे पांचाली हुई, फिर पांचां री लुगाई बणी। वा, जब बा तो अब सुंदरी जी ने बेण तो ईड बड़ियोड़ी ही, अठीने वो बढ़िया मकान बनाई लियो, इंद्रप्रस्थ बनाई लियो, जण उरे मायने प्रतिष्ठा करी। इंद्रप्रस्थ में प्रतिष्ठा करी, जण हगळे गया पछे प्रतिष्ठा में तो। ये एड़ा मकान बणायोड़ो जको मुंडा आगे ताल रो बणायोड़ो जको तो हुकोड़ो जो, जको दिखे के पाणी भरियो। जण में हगळी लुगायां, मिनख अन सब होम रामायण तो सब आयोड़ा। अर्जुन देख्यो पाणी है, जको गाबा ने भेळा कर, एर भी वो निकळ्यो, के हगळे हंस्या, ए लुगाई हंसी, के देखो आंगणो धोकोड़ो है, पण वो जणे पाणी है के, ए बिण धके पाणी भरियो। अर्जुन वा पटू ऊंचा लिया और हुकोड़ो पाणी कोनी हो। जब वा धके हेज्यो निकळ्यो, धके हेज्यो निकळ्यो के हेठो पड़को पाणी रे मायने। फेर हंस्या, जब ईड बंधगी। अठीने तो चिड़िया री आंख नी छेदीजी ने बरमाला नी पेरीजी, की ईड बंधगी हुई। रीस बळगो और अठीने तो हंसी रहेगी पाणी रे मायने। जे द्रौपदी लेन थोड़ो कड़वो शब्द कह दियो के बाप तो आंधा है, पण लारे बेटे ही आंधा है के। जको पाणी कोनी दिख्यो, पाणी नी हो जठे तो गाबा ऊंचा लिया, हुकोड़ो कोनी दिख्यो। एर पाणी हो जठे गाबा है जो लेर आयो और पाणी में पड़गो। जो बाप आंधा है, पण लारे बेटा ही आंधा है। बा फेर बीने तो रीस भड़की। वा, बा तो वा ईड बांध लीवी। यूं करन अबे जाण्यो को मेल अपणे तो लेवणो है, कीकर ई करन। जण बुलाया भाई पांडवां ने, ते कियो आपां रमां के बे। मामो ही कह्या, चौपड़ पासा रम्या, रम्या जण हारगा, हारगा जण हेंग ही जीतगा, वो मेल ही जीत गो, सब जीतगा, दावा पर लगाई दी, द्रौपदी ने दावा पर लगाई दी, भाई हगळा दावा पर लागा, अब काई करे। जण पछे पाछा गरूर हरूर हगळा मिल मिला रे वेने मुगट उगट पेराया ने पाछा आपरे इंद्रप्रस्थ में गया। गया जड़े तो और वो कपट करनी, फेर बुलाया पाछा, फेर बुलाया ने और कहने हार जीत में और रम्या। जिका मायने हार जीत कर ली के जीतेला जणे तो अठे रेवेला, नहीं जीतेला, मैं जीतांला, तो ए अगास वन में जावेला 12 साल, ए जीतेला तो मैं जावांला। आ हार जीत कर ली, बे तो फेर हार गया। जण अज्ञात वन रे मायने मेल दिया। जण 12 साल ताई फेर रिया कांकड़ रे मायने लाखां रा मेल बनाया, एर कई करिया, एर ओरूं पाछा रिया। कोई तबला बजाया, इंद्र लोक रे मायने गयो अर्जुन, जको तबला बजाया, बठे इंद्र लोक रे मायने परी नाचण आवे। बा मोहित हेगी अर्जुन रे मुंडा आगे। अर्जुन जावे पाछो, लार लार गयो। जण लेन अर्जुन कंठ की कियो, बस श्राप दे दियो के नपुंसक रही तू 12 महीना ताई, मतलब हिंजड़ो रहेगी 12 महीना ताई। बा परी श्राप दे दियो। एर पाछी इंद्रलोक में गई परी। वाह भाई, अब गया, एक राजा हा, जका रे घरे रिया, कोई तो घोड़ा चरावे, कोई तबला बजावे, अपणे जे लुगाई बण्योड़ो, कुण भी अपणे जे अर्जुन लुगाई बण्योड़ो, ने वो अपणे तबला बजावे, ने रेवे उठे, द्रौपदी जको बेण कने राणी कने रेवे। यूं करन उठे अज्ञात वन रे मायने 12 वर्ष पूरा हुया, एर पाछा आया। पाछा आया तो फेर बात कहे, नहीं, नहीं, के 12 वर्ष हुया कोनी के। जण के हुया कोनी के कर। जण द्रोणाचार्य जी न गुरु न हगळा ई वा हा जका हेंगी, कियो के गिण ले के दिन पूरा बरोबर के, 12 महीना हेगा के, कोनी के करिया। यूं करन पाछा रिया। रिया तब तो देणो कोनी राजपाट। जणे भगवान के नाम रे मायने अब गया पाछा जको, अब कृष्ण भगवान कने गया। जाय रे बैठा जको अर्जुन तो पगां ते बैठो, हिरा ते, अर्जुन पगां ते बैठो, दुर्योधन हिरा ते बैठो। जण भगवान तो नींद में हूता, नींद लेवे। जण आलस मोड़ियो, जेड़े एक खेंकारा करिया। जण बैठा हिया भगवान, कृष्ण भगवान। जण कृष्ण भगवान अर्जुन ने केवे, दुर्योधन ने केवे के भाई थे दोनों कीकर आया हो? कियो आपने तो अबे युद्ध में चालनो महाभारत में। कियो भाई महाभारत में चालनो है, पण एक हाथी महाभारत में लड़नो है। जब थां दोनों भाइयां में हाथे रेवो जणे मैं की कर रेवो? भोजन जीमणो जण अतनवार जीमला। जण एक जणो तो मने राख लो, एक जणो मारी सेना ले लो। जण लेने पहली है जिको दुर्योधन बोलियो, कियो सा मैं तो थाणी सेना लेऊं, मैं तो सेना छो। कियो वाह भाई, तू तो सेना ले ले। अर्जुन हाथ जोड़ ऊभो रे, इन पगां पड़ के, बावजी, मारे हाथे तो आप ही रह जाजो, आप ही घणा। जणे अर्जुन रे हाथे तो कृष्ण भगवान आया, ए दुर्योधन रे हाथे हगळी कृष्ण भगवान री सेना आई। ए अबे बलराम जी महाराज कठीने रेवे। बे देख्यो, पांडवों देखे रेवो तो खोटो, कौरवों देखे रेवो तो खोटो, जो बे तो आपरे यात्रा में गया परा बलराम जी महाराज तो। कृष्ण भगवान हा अर्जुन रे हाथे आया रथ माथे बैठन। तो भगवान खुद रथ हाक्यो, कृष्ण भगवान, अर्जुन लारे बैठो। जण भाई, अब ध्यान तो हेंगा नी है, पण मने तो अब कथा कहणी पड़े पूरी। जण गर्भ गीता है नी, बा गर्भ गीता रची मारग बेवता। अर्जुन गीता है 18 दिन री, बा तो महाभारत हुयो न 18 दिन लड़ाई री हुई, जण बा अर्जुन गीता हुई। एन गर्भ गीता हुई रस्ते बेता री। जे कोई घणो घुड़के जुतियोड़ो हुवे, सांस नी निकले नी, तो गर्भ गीता रो पाठ हुणावे तो भी जीव री मुक्ति हो जावे। एन गर्भवती स्त्रियां तो वो पाठ हुणे जण बहुत ही बढ़िया, घणो शानदार रेवे। अब गर्भ गीता रे मायने अर्थ है जिका कृष्ण भगवान पूछे, अर्जुन पूछे कृष्ण भगवान, कृष्ण भगवान बीरो उत्तर देवे, रथ हाके भगवान। जण अर्जुन काई पूछे के भगवान, कोई लोग खोड़ा रे जलम हुई, वे काई कारण हुवे? जण कृष्ण भगवान बीरो उत्तर देवे के भाई गुरु री लड़की रो, चाहे ब्राह्मणी रेवो, चाहे कोई बैठो रेवो, चाहे गाय रेवो, बीरे ठोकर नी देणी। जाणन ठोकर, अजाण ठोकर देवे तो प्रणाम करना, जाणन ठोकर देवे गाय रे, स्त्री रे, तो वो जलम हुई के तो पांगळो वेई, एर के वो खोड़ो रेई, इरा पाप हो। अबे आंधो रेवे भगवान, कोई जलम हुई, कियो भाई आंधो हेवे, घरूं लड़की रेवे, कुळ की बिना बहू रेवे, घरूं री लुगाई हेवे, घरूं री कन्या हेवे, कोई स्त्री वे जिका ने कुदृष्टि देखे, एन कुकर्म कर लेवे, कुदृष्टि देखे, वो दूजा जन्म रे मायने अंध होवे जिको खुद रे ही स्त्री ने आंख्यों नहीं देख सके, इरा पाप हूँ। आगे गयो कि हे भगवान, कोई तो धनवान हेवे, एन कोई निर्धन हेवे, वो कांई कारण हेवे? जण कियो भाई के धनवान तो हेवे, भगवान री सेवा करे, गौ माता री सेवा करे, कुल की सेवा करे, धर्म पुण्य करे, वो है जिका सबरो पालन पोषण करे, वो दूजा जन्म में धनवान हेवे। एर कंगाल क्यों रेवे? के आप आपरो पेट भर लियो, एर खुशियां मनाई ली, एर कमायो आप खायो जीतो, एर मौज माणे, दूजोड़ा भले भूखा रो, तिरा रो, परिवार भले कुटुंब रो, परिवार रो, बीरी कोई परवाह नहीं। वो दूजा जन्म रे मायने कंगाल वे, कट निर्धन वे, खावने पीवने खुद ने पाछो नहीं मिले। तो भगवान आगे गया के भगवान, कोई रे पुत्र हेवे, कोई रे स्त्री मर जावे, कोई रे पुत्र मर जावे, कोई पुत्रवान हेवे, जण भगवान केवे भाई के कोई रो कर्जो वे लियोड़ो, एर वो कर्जो पाछो नहीं दिरीजे। जणे दूजा जन्म रे मायने के तो स्त्री मर जावे और जवानपणा में, जण फेर पाछो घर मंडन करे, तो वो कर्जो पाछो चुकाणो पड़े। के कोई रो पुत्र मर जावे, कमाऊ रेवे, जण वो कर्जो लियोड़ो नहीं देवे, जण वो पुत्र वेन पाछो कर्जो उगावे। इन दोष वो पाप लागे। एन घरूं री सेवा करे, परिवार री सेवा करे, माता पिता री सेवा करे, वो पुत्रवान हेवे। ए हेंग प्रश्न कृष्ण के भाई कोई तो निरोगो ही रेवे, रोग हेवे ही कोनी। ए कोई रोगी वे, जणे भगवान के नाम रे मायने कहियो के भाई कोई कुकर्मी रेवे, कोई कुशील हेवे, ए कोढ़ का छपका रेवे, कोई दूध री चोरी करे, पहला जन्म रे मायने सिक्का वे चांदी रा धोळा, वेनी चोरी करे, हर चीज री, वो धोळा चीज री चोरी करे, दूजा जन्म रे मायने वीरे कोढ़ रे के रक्त विकार वे। जैसे मदिरा है, मदिरा रे भांडा रे मायने भले गंगा जल घाल देवे, तो वो अपवित्र होवे। ज्यों भाई वो मानखो गुरु नहीं करे, सेवा नहीं करे, बिणी प्रकार वो कहे नहीं कि गुरु मदिरा रे भांड में गंगा जल घाले ने अपवित्र है, ज्यों वो जीव जलम ने की न्यार कोनी करे, वो अपवित्र ही है। कुकर, सुकर, गधे, काग, ये सब योनि में सर्प की खोटी योनि है। जो मानखा री सबसे योनि खोटी है, जिको वो शुभ काम नहीं करे जिको। जने चरण पकड़िया कि भगवान मने गुरु दीक्षा देवो। जने कृष्ण भगवान केवे, हे अर्जुन, के नी सारा संसार का तो गुरु ब्राह्मण वे, ब्राह्मण के गुरु काशी रे मायने हेवे, निश्चित तप जप करे, ए बाल ब्रह्मचारी रेवे। वे ब्राह्मण के गुरु है, ब्राह्मण जगत ही गुरु है। इन अर्जुन थारे वास्ते दो नाम ही गुरु है, हरे राम, ए मोटा अक्षर है, सबसे ऊंचा हरे राम, ए ऊंचा गुरु है। पगां पड़िया, जण पछे भगवान अर्जुन ने ज्ञान हुणायो, एर बा गर्भ गीता मारग बेता भगवान कथा किवी है, और वर्णन उत्तर दियो है। अब आएगो भाई महाभारत री जगह, बट देख्या, हेंगा ने, काका और बाबा न परिवार न घरों सब कोई जण अर्जुन तो धनुष बाण आगो ज नीचो न्याय दियो। कियो भगवान एन मारन मैं तो राज कोनी करूं। ए हगळे मारो परिवार ज है। धृतराज रा बेटा तो मारा भाई जे काका बाबा रा हगा। ए लाल है भाई है, मारा गुरु है, ए गुरु रो बेटा है, और सब परिवार मारो ही है। तो मैं एणु है जिका के युद्ध करूं, एन मारन मैं राज करूं, मैं तो राज नहीं करूं, मारो तो नहीं है जिको लड़ाई करने युद्ध। धनुष नेक दियो। जण कृष्ण भगवान बी टेम ने विराट रूप बतायो कि अर्जुन तू तो अब यूं ही है, ये तो निष्काम तप जप करो, भक्ति करे ज्यों है। कई बार तो तू मरियो, कई बार मैं मरियो, कई बार गुरु मरिया, कई बार चेला मरिया। ए तो नाशवान जीव है, कई बार मरिया न कई बार मरी न कई बार ही आगे कहने कई बार मरिया, कई बार मरी, फिर आगे और मरी के। देखो, ए धनुष बाण पाछो उठा तू। जण विराट रूप बतायो, जण अर्जुन ने पछे जोश आयो, जण वो महाभारत रे मायने गया। इति श्री भगवान की जय हो, धर्मराज जी महाराज की जय हो, कृष्ण भगवान की जय हो, महाभारत की जय हो। राम राम सा। आशा बाड़ी, आशा बाड़ी, जिम बेटी कन्या कंवरी, बिनई जी, विश्राम जी, पाणी पंथर जी, राय दामोदर जी, आठूं भार पंडा तिथि 12 महीना सती जती सबरी बाड़ी पूज्या। अन धन लक्ष्मी हवे। उठो बायां, उठो देव बिने, टूटो जाडी रोटी, गोली डली बिने, पर मन की रली, तप्या तप्या रो फल माने कणी कथा रा करा जका धर्म पुण्य रो फल वेजो। हे भगवान, बारंबार नमस्कार की जय हो। आप रे शरणागत में बैठा। जिको भार हुवे, जिको भार कहणो, जिको महीनो हुवे, वो महीनो कह देणो। ए तिथि हुवे, जिको तिथि कह देणी भाई, एने धर्मराज रा पाठ है। महाभारत बिना तो धर्मराज प्रगट हुया कोनी। ए धर्मराज अब आगे बणी, जण मानखा री कथा हरू रही के बे गया, बे मरिया न, बे जीविया, बे उधारिया न, बे के नरक में गया। तो इति श्री भगवान की जय हो। राम राम सा, राम राम सा।